धरफड़ म जय जोहार संगवारी हो। जय जोहार। त संगवारी हो, आज हमन जात हन कहाँ? मैहर। हाँ, मैहर जात हन, त आज घूमबो अउ घुमाबो आप मन ला भी। त बने रहिहा हमर चैनल म। तब तक जइसना बनी तइसना हिसाब से टूटी फूटी जो भी बनी, ओला हमन आप मन ला वीडियो के माध्यम से बताबो संगवारी हो। तब तक के लिए हमर चैनल म बने रहा आप मन। संगवारी हो, हमन पहुंच गए स्टेशन। ए, स्टेशन के ट्रेन म चढ़ गए। थोड़ा बन के बुन के आदमी, ए, ताई बेचा दे, का ये वो? कुकरा है? नहीं, कुकरा है, हाँ। संगवारी हो, अभी हमन अभी ट्रेन के सफर करते हन। ये दे हमर दोस्त मन पूरा उठ गे हे। क्योंकि अभी लगभग कितना देर लगी भाई? 4-5 घंटा। 4-5 घंटा। हाँ, 4-5 घंटा के सफर कहते दोस्त मन। मैं तो एको बार नहीं आया है, ये मन आ चुके हैं। संगवारी हो, हमन पहुँच गए मैहर, और मैहर पहुँच गए। हमन यहाँ ले स्नान करे हन, और देख सकत ह, वो दिल बता दे भाई कैमरा में। और ये हरे प्रमुख द्वार। जो प्रमुख द्वार, यहाँ से जो प्रवेश करथे, सब कोई जो आथे दर्शन करे ते मन। और आप मन ला पहाड़ ला बता देथन, वही हरे जो पहाड़, वही हरे, कैमरा मैन बता दे भाई, हाँ, जूम करके बता दे। हाँ, वही हरे जो मैहर आल्हा उदल के। त आप मन ला एक ठी गाना सुना के मैं आप मन ला बतात हूँ। हाँ, मैहर बस गे शारद माई, जेकर महिमा कहे न जाए, निज दिन आल्हा सेवा बजावे। हाँ, सेवा के मरम नहीं पाए, निज दिन आल्हा सेवा बजावे। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो ला बताओ, और बने रहो हमर चैनल मा। तब तक के लिए और अच्छा अच्छा आप मन ला बताबो। हमार जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन ला जय जोहार, राम राम, राधे श्याम। तो हमन पहुंच गए हवन मैहर, तो हमर चैनल में बने रहिहा, तो आप मन ला हमन बताबो कि मैहर मा जाबो, दर्शन करबो, तो घूमे के का का अच्छा जगह है। अच्छा जगह है। भगवान की कृपा से आ गए हैं ना। और आज तो मौसम बहुत अच्छा लगत है, सुहाना है, बहुत अच्छा नहीं आ रहा है। बिल्कुल भाई, घूमे के लायक है। और आप मन भी घूमे आओ। हम के तो पहली बार है बार। पहली बार। भगवान इच्छा से भगवान इच्छा से आ गए। और टूटी फूटी जो भी बनी, ओला वीडियो के माध्यम से हमन बताबो। बताबो। चला, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। बोल शारदा मैया की जय। जय माता दी। आही भाई, छोरो आही पड़ी। संगवारी हो, माँ शारदा के प्रवेश द्वार म हमन पहुँच चुके हन। पूरा दोस्त टीम साथ, पूरा दोस्त। संगवारी हो, हमन शारदा मैया ले पहाड़ में तो चढ़ के आ गए, वहाँ ले घूम के आ गए शारदा मैया ले। त अभी हमन जात हन, कहाँ जात हन का? हाँ, कहाँ जात? आल्हा उदल मंदिर। हाँ, आल्हा उदल मंदिर जात हन। संगवारी हो, ये हरे आल्हा उदल के रास्ता। ये दे जात हन, पूरा देखा जंगल जैसे दिखत हे। ये दे पूरा दोस्त मन हे। वो दे अउ दोस्त मन पीछू में हे अभी। अउ आधा संगी मन तो अघवा गे, ओमन ऑटो में चल दे। अउ हमन मतलब रेंगत जात हन। संगवारी हो, हमन आ गए हन आल्हा उदल। देखे हे, त आप मन ला बताबो, बने रहा। ए दे पहुँच गए हन, चला त आप मन ला बतात हन। संगवारी हो, ई हरे आल्हा के तालाब, जो शारदा मैया के जो कमंडल लेके जाथे ई मा, अउ डोहरू वो पोखरा के, वही ला चढ़ाथे शारदा मैया मा, जो कोई भी इंसान ओला देख नहीं पाए। कतना टाइम जाथे, कतना टाइम चढ़ा के आथे, वो वही तालाब हरे, ई मा के लेथे। आए दे घूमत हन, पूरा बढ़िया घूमे के लायक अच्छा अच्छा जगह हेवय यहाँ पर। संगवारी हो, आप मन भी घूमे आहा, आल्हा उदल के तालाब देखे और बढ़िया ए गार्डन जैसे हेवय, पूरा गोल घूमिया बढ़िया से, बहुत अच्छा नज़ारा है यहाँ पर। पूरा दोस्त के साथ, टीम के साथ आए हैं, दोस्त मन दिखत नहीं है, ये दे हेवय। सब पीछे पीछे में है। अरे, अउ तीन झन दोस्त है। मोला तो चिन्हे छवा का। चिंता रही हम। अउ तुमन कुछ बोलन का? जय हो आल्हा देव। त लाइक सब्सक्राइब जो भी करहा वो कर दहा, कमेंट हमें जाका कर। मन ला भी आगे बतात हवन। ये दोस्त मन आगे आगे अभी जात हवय। यहाँ पर बढ़िया जंगल जैसे दिखथे, पेड़ पौधा, बहुत अच्छा हरियाली छाए हवय यहाँ पर। लीम के पेड़, बरगद के पेड़, बहुत अच्छा नज़ारा, जंगल जैसे दिखथे, बहुत अच्छा। और मतलब भीमा तालाब जैसे पूरा घेराए हवय। अरे हो देखा, आल्हा उदल के मा आवश्यक सूचना लिखा है, आप मन भी पढ़ लेवा। का बोलथे तेला। अब इतना जय जोहार संगवारी हो। तो आज हमन पहुंचे हवन मैहर। तो मैहर में अच्छा खासा तो माँ भगवान के दर्शन होके हवय। तो हमन जेकरा तेकरा 8-10 किलोमीटर दूर हेवय झरना। झरना। तो संगवारी हो, झरना देखे जाबो। जाबो। तो जय जोहार मैहर वाली शारदा मैया की जय। भोले बाबा की जय। डमरू वाले की जय। अरे चिल्लम वाले की जय। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। राम राम। संगवारी हो, तो ई जंगल हरे जो राजा आल्हा हा बांस मंगाए रिहिसे अपन भाई ला मारे बर। हाँ। काबर मारे रिहिसे, ओला आप मन ला बताबोन। हाँ, आगे चल के। तो इंदल हरन हो रिहिसे त मंगाइस हे, बस न ले बांस दिए रिहिसे ओला चार भरी खोराए। अउ वस मार मारे रिहिसे आल्हा ला, त खल्ली में भूसा भराए। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। तो बड़े भैया मन ला पाँव लगे, छोटे भाई मन ला खुशी रहा। तो हमर सौभाग्य के बात है जो हमन एमपी आए हन घूमे। हम तो वैसे सीजी से हन, छत्तीसगढ़, जांजगीर जिला। तो हमन के सौभाग्य, बड़े सौभाग्य के बात है जो हमन ये गांव में आए हन, हम मैहर के मतलब माँ शारदा के अच्छा खासा दर्शन करे हन अउ अच्छा लगिस हे आप दर्शन वर्शन करके। तो हमर पाँव तो ऐसे पैदल यात्रा करना 7 से 8 घंटा हो गए, पैदल चलत हन। तो अच्छा है, बढ़िया, अच्छा खासा है, बड़ा भजिया खा। जय जोहार संगवारी हो, बड़े भैया मन ला पाँव लगे, छोटे भाई खुशी रहा। तो हमन पहुंच गए हन मैहर के बहुत, बहुत जंगल के बहुत अंदर पहुंच गए हन। का पता कोई भी जानवर हवय, मोर हिसाब में अभी तो मयूर के आवाज जैसे। अउ देखा ना, हमर किस्मत रही त तो जानवर जंगली मन ला भेंट डारबो। अच्छा खासा बढ़िया। हाँ भैया। अब देखत हन के आगे चल के अभी जंगल तो बहुत बचे हे, देख सकत हन। पहाड़। वाहन में अच्छा खासा। तो अब देखत हन, कोई भी जानवर जंगली मिल जाही, तो फोटो वोटो खींचबो, या तो हमन के ला खींच दिही। संगवारी हो, ए हरे झील, पूरा जंगल इलाका में आ गए हन अंदर में, बहुत अंदर आ गए हन, पूरा जो अभी और जात हन, बहुत दूर के सफर है अभी हमके। देखा, बहुत बड़े झील है भाई, अभी और जात हन चढ़े पूरा। तब तक बने रहा हमर चैनल में। संगवारी हो, हमन मंजिल तक पहुंच गए, झरना तक। ये हरे झरना, अब पानी है नहीं है, सूखा है बहुत। हाँ, लेकिन थोड़ा थोड़ा पानी आ रहा है, वो भी पानी भी नहीं है, भैया लोग बोल रहे हैं यहाँ का। देखो, थोड़ थोड़ गिर रहा है पानी वहाँ पर, भैया लोग नहा रहे हैं वहाँ पर। अरे दोस्त, पूरा जगह ही थक पका गए। ए दे झील में आगे त कैसे लागत भाई यार, तोला झील में आगे? झील है, सूखा है यार। तब वो झील हो गए, फिर भी सूखा में नहा रहे हैं। का गोठ ला गोठियाबे रे बाबू? का दूसरा गोठियाबे? बहुत अंदर अंदर आते आते अंदर ही आ गए। तोला कैसे लागत है? आए हन त बढ़िया लागत है। लेकिन दीदी देखा था तो दुख लागत। डरो लागत है। चक्कर लागत है किसी। चक्कर लागत है। और पानी सूखा है। अरे आगे का रे? ओ। ए भाई मन भी आगे, कैसे लागत भाई हो? ये देखो नजारा। ये देखो नजारा भाई।